वरी मूंखे साॻे ई तसलसुल में शैले जा लफ़्ज़ पिया यादि अचनि त मग़रिबी हवा जे आख़िर में चवे थो त ए हवा मुंहिंजा ई लफ़्ज़ खणी वञ ऐं सॼी काइनात ते वञी हिननि जी वर्खा कर त जीअं उहा नई सोच माहौल जे वर्जाउ में महसूसु कनि उथी बीहनि ऐं उन्हनि खे इहो ॿुधाए त जे सियारो आहे त बहार का घणी परे कोन्हे। इन ई तनाज़ुर में अॼु मुंहिंजी ॻाल्हि जी तस्दीक थी वई त असां वटि जज़्बो बि आहे, असां वटि सोच जी नवाण बि आहे, पर असां वटि अमल जी ताक़त कोन्हे। जंहिं ॾींहुं असां में अमल जी ताक़त पैदा थी वई ऐं असां कमु करणु शुरू कयो, सची दिलि सां कमु करणु शुरू कयो, त वाक़ई असांजी तक़दीर बि बदिलजी वेंदी ऐं असां पंहिंजे धरतीअ जे सुहिणनि रंगनि जे वेझो पाण खे महसूसु कंदासीं। छो त धरती ॾिसो तव्हां त सदाईं सख़्तु महिनत ऐं जदोजहद कंदी रही आहे। को मेवो बि आसानी सां नथो पचे, हिकु पूरो तरीक़ेकार आहे। अॼु असांखे जल्दी तकिड़ा तकिड़ा नतीजा खपनि। फितरत खे जेकॾहिं ॾिसूं त फितरत जी ज़िंदगी सब्र, ईसार ऐं बेलोस मोहबत सां भरपूर आहे। इहो ई सबक़ु आहे सिंध धरतीअ जो जंहिंखे असांखे सिखणु घुरिजे। तसलसुल खे ॿीहर अॻिते वधायूं था। हाणे मां जंहिं हस्ती खे हिते पंहिंजे इज़हार जे लाइ सॾींदसि, हुन सां सालनि खां मां मिलंदी रही आहियां। हुन जी ज़ात जा मुख़्तलिफ़ हवाला आहिनि। लेखका बि आहे, उस्ताद बि आहे, मुहक़िक़ बि आहे ऐं घणनि ई शोबनि में पंहिंजो पाण मल्हायो अथसि। पर बुनियादी तौर ते जेका हुन में मूंखे महसूसु थींदी आहे गहराई, त उहा सिंध जे लाइ हिकु गहरो जज़्बो रखंदी आहे, अदब खे ॾाढो गहराईअ सां सम्झंदी आहे ऐं हुन वटि हिकु माहौलियाती हवाले सां जेकॾहिं सोचियूं त हुन जे अंदर में हिकु नवाण मौजूदु आहे। हमेशह हिन ॻाल्हि जो वर्जाउ कंदी आहे ऐं उहो अहसासु जेको मुख़्तलिफ़ दौरनि में हुनखे महसूसु थींदो रहियो त जेके माण्हुनि सां ज़्यादतियूं थियूं या जेको कुझु असांजे हिन धरतीअ ते थियो, उहो हाणे ॿीहर न थियणु घुरिजे। पाण मुस्लिम हिस्ट्री शोबे में सां वाबस्ता रही आहे। इन खां अलावा पाण जेका PhD कयाऊं, उन्हनि जो जेको मौज़ू हो उहो ॾाढो सुहिणो ऐं वक़्ताइतो हुयो ऐं इन किताब जे हवाले सां सिंध जी जेका तारीख़ आहे, सिंध जी जेका सियासी हलचल आहे, उन में हिकु सुहिणो इज़ाफ़ो कयूं। मूंखे वधीक इन खां वधीक मां न चवंदसि, तव्हां पाण सम्झी विया हूंदव। असांजी अॼु जी सदर महफ़िल जी मोर डॉक्टर मुमताज़ भुट्टो साहिबा खे गुज़ारिश आहे त हू अचनि ऐं असां सां पंहिंजा वीचार वञनि। बिस्मिल्लाह रहमान रहीम। स्टेज ते वेठल मौज़ूज़ीन डॉक्टर अब्दुल गफ़ूर साहिब, ताज जोयो, इनाम लाइ अॼु मूं लिखियो। पहिरियों इनाम शेख लिखियुमि, पोइ लिखियुमि डॉक्टर इनाम शेख। शबनम अदा सिंधी वधीक न चवंदसि, ऐं ॿिया सभु हेठि वेठल मौज़ूज़ीन, तव्हां सभिनी खे ॾिसी ॾाढी ख़ुशी थी। ख़ुशी इन ॻाल्हि जी बि थी त अॻु में इन साॻे टॉपिक ते हिकिड़ी गॾिजाणी या सेमिनार या कॉन्फ्रेंस कराची में थी हुई ऐं उन खां पोइ एज़ यूजुअल जे हिक ॿिए जो पटकनि उछाल हुआ, उहा ॻाल्हि बि शुरू थी वई। जिन हिमायत कई हुई, जिन मुखालफ़त कई हुई, उन खां पोइ बाक़ाइदगी सां काफ़ी वक़्तु उहो सिलसिलो हलियो। शबनम चयो त असां वटि अमल करण जी खोट आहे। उहो सभु खोट मां बि महसूसु कंदी आहियां त भई हीअं चवणु खपे, हीअं न चवणु खपे, पर हींअर वरी डपु लॻंदो आहे त किथे फेसबुक ते ॿ चारि लफ़्ज़ को लिखी न विझे ऐं पोइ त वरी असांजो वॾो ख़ानदान आहे, चवंदो हाणे इहो फेसबुक ई बंदि करे छॾ। तंहिंजे करे अंदर जी ॻाल्हि अंदर में हूंदी आहे। बहरहाल मूं सोचियो त मां तारीख़ी पॉइंट ऑफ व्यू खां ॻाल्हाईंदमि, पर अदा यूसुफ सिंधी काफ़ी हिनखे कवर कयो आहे। मां कुझु लिखी बि खणी आई हुयमि, उहो तव्हांजे अॻियां मुख़्तसर मां पेश कयां थी। छाकाणि त पॉज़िटिव ऐं नेगेटिव सभु पहलू आहिनि। ईअं न आहे त को आसमान त को लही आयो, या ईअं न आहे त को ज़मीन जा कीड़ा जिनखे हीअ रुंगटे ऐं ख़तमु करे विया।
जेकॾहिं तव्हां अंग्रेज़नि जो दौर ई पढ़ो न चङी तरह सां त हुननि त सॼी दुनिया ते ज़ुल्म कयो आहे, रुॻो हिते थोरी कयो। हिते ठीकु आहे, ॿोलीअ लास्ट में 1857 जे जंग आज़ादीअ खां पोइ जॾहिं ख़ुदि कराचीअ जे शहर ते हमिलो पियो थियो, जॾहिं हैदराबाद में थियो, जॾहिं शिकारपुर में बम फाड़िया विया, जॾहिं जैकबाद में थियो, तॾहिं फेरियर मोकल ते वियल हो ॿाहिरि, बीमार हो त वापसि आयो ऐं हुन इंतिज़ाम अहिड़े नमूने कयो जीअं ऐं प्यार मोहबत सां कयईं जे माण्हुनि मां गुस्सो कावड़ घटिजी वञे। पर हुनजो पंहिंजो जहाज़ समुंड ते तयारु बीठो हो, औरतूं सभु अंग्रेज़ हाणे हुनजे बंगले ते वेठियूं हुयूं ऐं हिनखे ऑडर हो त जंहिं वक़्तु बि को हमिलो थिए त सभु हुन जहाज़ पाणीअ वारे में चढ़ी मनोड़े जे तरफ़ निकिरी वञनि। इहो हिकिड़ो तारीख़ी फैक्ट अथव। छो माण्हू बग़ावत कई? असां त हुनखे जंग आज़ादी चऊं था, पर हुननि चयो बग़ावत आहे। दहली जी जॻह तव्हां वेंदव त ओल्ड दहली, उन में हिकिड़ो आहे खूनी गेट, माना उते सरेआम हुननि माण्हुनि खे फांसियूं ॾिनियूं हुयूं। ऐं हिते ख़ुदि मूंखां थोरो विसरी वई ॻाल्हि, मां अदा ताज खां पुछो जो मिर्ज़ा कलीज बेग जो हिकिड़ो स्टेट ड्रामो हूंदो हो जंहिंमें हितां जा ज़ुल्म ॾेखारींदा अंग्रेज़नि जे दौर में, जे इंक्वायरी ऑफिसर। तव्हां जेकॾहिं मिर्ज़ा कलीज बेग जा इहे ड्रामा वग़ैरह पढ़ो त तव्हांखे ख़बर पवंदी त ठीकु आहे, पॉज़िटिव पहलू बि हुननि जा पंहिंजी जॻह ते आहिनि, पर नेगेटिव पहलू बि आहिनि जेको मां थोरी देरि खां हीअ पंहिंजो तव्हांखे ॿुधायां। छाकाणि त हर शइ जो पस मंज़र थींदो आहे ऐं बैकग्राउंड थींदो आहे। अॼु हालत इहा आहे जो घणा माण्हू सिंध जे तारीख़ खां नावाक़ुफ़ थी विया आहिनि, हुनखे ख़बर न आहे। फेसबुक ते अची विया आहिनि, छा थियो आहे, कुझु बि थियो आहे, अंग्रेज़ इहो कुझु आहिनि। इनाम शेख जहिड़ा, ताज जहिड़ा, अदा यूसुफ हींअर मकालो वानी पढ़ियो, मुंहिंजी भेण आहे शबनम, डॉक्टर साहब गफ़ूर, हेॾा जेके हेठि वेठा आहिनि, दो बहरी साहब, ॿियनि जा मूंखे नाला नथा अचनि। सो उन्हनि खे यकीननि सिंध जे तारीख़ जी सॼी ख़बर हूंदी। थोरो मां तव्हांखे ॿुधाईंदमि त सिंध जी अज़ीम तहज़ीब जी तारीख़ अहमियत संदसि 1000 साल पुराणनि दड़नि, जहिड़ो की मोहन जो दड़ो या मोहन जो दड़ो, असां नंढा हूंदासीं चवंदा मोहन जो दड़ो, आमरी ऐं कोट जी वग़ैरह जी खोटाईअ खां वधी, जे यानी सिंध पंहिंजी हंज में हिकु अहिड़ी तहज़ीब जी परवरिश पई कई जेका दुनिया खां सम्झो त दुनिया जे खां अॻु में बाख़बर न हुई। सिंध जी सियासी तारीख़ जे जेकॾहिं ग़ौर कबो त ख़बर पवंदी त हिते हमेशह धारियनि क़ौमुनि जे हमलनि ऐं काउनि जो सिलसिलो रहियो आहे। छो? छाकाणि त हितां जा सामूंडी रस्ता, नंदियूं, आब हवा, रणपट, डेल्टा, जबल, मैदान ऐं ज़रख़े ज़मीन, ॿियो हीउ ख़ितो पैसे वारो, छाकाणि त एतिरी त आबादी थींदी ज़मीनदारीअ मां। अरगून ऐं तरखान जी जेकॾहिं तारीख़ पढ़ंदो त बि तव्हांखे हमेशह ज़रख़े ज़मीन जो हुन में ज़िक्र ज़रूरु ईंदो, छाकाणि हू जॾहिं सिंधियुनि सां विढ़ंदा हुआ त हुन जूं ज़मीनूं बर्बादु करे छॾींदा हुया। 1600 ईस्वीअ में डच, पोर्चुगीज़ ऐं अंग्रेज़ इंडियन सबकॉन्टिनेंट में अचणु शुरू थिया। 1 डिसंबर 1600 में मशरिक़ मुल्कनि सां वापारु क़ाइमु करण लाइ इंग्लैंड में शाही फरमान तहत ईस्ट इंडिया कंपनीअ जो बुनियादु विधो वियो। उन वक़्त में मुग़लनि जी हुकूमत हिंदुस्तान ते हुई। हिंदुस्तान जेको बादशाह हो शाहजहान, उन जे वक़्त में अंग्रेज़ी इतिजाज मेंबरनि खे सिंध में घणियूं सहूलियतूं मिलियूं। सिंध जे माण्हुनि 1650 ईस्वीअ में अंग्रेज़ी वापारियुनि ख़िलाफ़ कंडियारो ऐं नसरपुर में तहरीक हलाई। हाणे 1600 ईस्वी जी ॻाल्हि अथव जॾहिं हितां जे माण्हुनि धरना है जेको अॼु असां ॿुधूं था उहो कयूं, धरना है भई धरना है, बीह रहिया रोडनि ते। छो बीह रहिया? छाकाणि त जंहिंजो सबबु इहो जो सिंध जे ईमानदार ऐं सादर माण्हुनि खे कपिड़े उणण वारनि खे कोरी चयो वेंदो हो। उन्हनि कोरियुनि खे अॻुवाट कर्ज़ जी सूरत में पैसा ॾेई पोइ तमामु घणे सस्ते अघ ते हिननि जो ठाहियलु कपिड़ो खणी वेंदा हुआ ऐं पंहिंजनि मुल्कनि में तमामु वॾे पैसे ते उहो विकिणंदा हुआ। हू चालाकीअ फ़िरेब सां सिंध जे वापारियुनि खे सोढ़ो कंदा विया ऐं मुल्की शयूं जंहिंमें नीर तव्हां सम्झंदो अलाए न सम्झंदो, गुली, कपिड़े खे बि हिकिड़ो ईंदो आहे नीर, छाकाणि दुकान ते वेंदा भई नील देना, हाणे उहा असुलु नील आहे कोन, हिकिड़ी
वाङणाई रंग जी ॾींदा जो त कपिड़ो बि ख़राबु। सोड़ो कयो मुल्की शयूं जंहिंमें नीर कपिड़ो हो नापे थी वियो ऐं वापारी कर्ज़ जे मर्ज़ में फासी पिया। पोइ उन्हनि दांह ॾिनी ठटे जे नवाब खे। जाफ़र ख़ान जे 1656 में अंग्रेज़नि जे जहाज़ ते कब्ज़ो कयो ऐं खेनि तां हकाले कढियो। 1758 में कलोड़ा ख़ानदान जो अज़ीम हुक्मरान वॾे जाह जलाल सां सिंध जे तख़्त ते वेठो। होॾां हिंदुस्तान में मुग़ल हुक्मराननि जी हुकूमत जो ख़ात्मो आयो ऐं हिंदुस्तान नंढियुनि नंढियुनि रियासतुनि में विरहाइजी वियो ऐं टीपू सुल्तान खे आख़िरी जंग ॾेई अंग्रेज़नि पंहिंजे बादशाह जो ऐलान कयो। ग़ुलाम शाह कल्लोर जे हुक्मरानी दौरान ईस्ट इंडिया कंपनी वारनि हिन खे अर्ज़ु कयो त सिंध ऐं हिंदुस्तान विच में वापारी तइलुकात पैदा करणु ऐं सिंध बरतानिया जा तइलुकात क़ाइमु करण लाइ खेनि वापारी कोठी खोलण जी इजाज़त ॾिनी वञे। हुन सम्झो भई ठीकु आहे तइलुकात सुठा थींदा, तंहिंजे करे हिननि खे इहा इजाज़त ॾिनी। पर जल्दी टालपुरनि ऐं कलोड़नि जी घरू वेड़ी शुरू थी जेका जे वॾी बर्बादी वरी आंदी। उन खां पोइ टालपुर फातिह थिया ऐं इतां ई जेकॾहिं तव्हां पढ़ंदव न त ज़वाल सिंध जो शुरू थो थिए, छाकाणि त उहो टिनि ख़ानदाननि सिंध खे 3 हिसनि में विरहाए छॾियो ऐं हैदराबाद, मीरपुर ऐं मीरपुर ख़ासि, हैदराबाद ऐं ख़ैरपुर में अञा त मीर आहिनि। इहे 3 हुकूमतूं ठहियूं हुयूं एट अ टाइम सिंध में। हाणे वरी अंग्रेज़ आया ऐं पंहिंजो को वकील मोकिले आगा अबू अल हुसैन ईरानी हुन खां वरी इजाज़त घुरियो, जंहिंजे करे मीर फ़तेह अली ख़ान हिननि खे इजाज़त ॾिनी ऐं वरी अंग्रेज़ अची विया सिंध में। हिंदुस्तान जे एशिया जूं हींअर वरी एशिया जो जेको आहे यानी 19वीं सदी जी शुरू थी त एशिया जूं सियासी हालतूं तेज़ीअ सां तब्दील थियणु शुरू थियूं। अंग्रेज़ हिंदुस्तान जे पाड़ेसरी मुल्कनि सां तइलुकात रखण में चाहिया। हिन खे उन वक़्त जे उभरंदड़ फातिह नेपोलियन बोनापार्ट खां सख़्तु ख़ौफ़ पे महसूसु थियो, जंहिं जून 1807 में रूस जे हुक्मरान सां मुआहिदो कयो ऐं हिंदुस्तान ते हमले करण जो सोचियो। अंग्रेज़ मुख़्तलिफ़ मुआहिदनि ते टालपुरनि जे वेझो थींदा विया। जल्दी नेपोलियन जो ख़ात्मो थियो। उन जे ख़ात्मे खां पोइ अंग्रेज़ चिटागांव खां वठी ईरानी नार ताईं सामूंडी रस्ते जा ताक़तवर मालिक बणिजी विया। हींअर हिननि अॻियां सिर्फ़ु सिंध ऐं पंजाब ते राजा रणजीत सिंह जी हुकूमत हुई ऐं सिंध में मीरनि जी ऐं सिंध जा 3 भाङा थी चुका हुया। म्याणी जी जंग खां पोइ 1843 में सिंध फ़तेह कई। संदसि मुल्की ऐं सूबाई हैसियत ख़तमु कई वई ऐं खेसि बॉम्बे सां मिलायो। हाणे जेको तव्हां ॿोली हुन चओ था त उन वक़्त में हालति इहा हुई जो 1843 में हिननि दरबार कोठाई सिंध में। सैदनि अमीरनि वॾनि माण्हुनि खे घुरायूं त अचो दरबार में अचण तव्हांजी हाज़िरी आहे। चवंदा जुती लाहियो, जुती लाहे पोइ सीने सां लॻाए अदब में वेंदा अंग्रेज़नि वटि। चवंदा आर यू बदमाश। हे क्वेश्चन अथव, इंडिया जो हिकिड़ो किताबु लिखियलु आहे, मूंखे इन तुंहिंजो यादि नथो अचे। चवंदा येस वी आर सरकारी बदमाश। माना इहा हिननि सिंधियुनि जी हालति कई नफ़्सियाती तौर ते हुन कीअं डामाडोल कयो हुयो। ऐं सिंध जी तालीम, सिंध जो मुल्क उहो मां हिनखे मुल्क चवंदी आहियां, छाकाणि न मुल्क त हो न। असां सूबो छाजे लाइ चऊं? असां सूबो हिनखे ॾिठोसीं 1947 में। सिंध उहो मुल्क आहे जिते पहिरियों भेरो क़ुर शरीफ़ तर्जुमो थियो। इहा हिकु हक़ीक़त आहे त यूरोप जे माहिरनि खे मुख़्तलिफ़ ॿोलियुनि जे तहक़ीक़ जो जज़्बो रहियो आहे ऐं उहे मुख़्तलिफ़ मुल्कनि मां हिते पहुता। 15वीं ऐं 16वीं सदीअ में यूरोपी क़ौमूं जेको पोर्चुगीज़ डिच अंग्रेज़ हिंदुस्तान खां सिंध में पहुता। हिन सां गॾु कुझु पादरी ऐं कुझु ॿिया तालीम याफ़्ता माण्हू बि आया। हाणे हीअ मां रेफरेंस ॾियां मिर्ज़ा कलीस बेग जो ऐं आदमान साहिब जो, जिन मतिलबु तहक़ीक़ कई ऐं इहो यकीन कयूं त जीअं सिज चंड तारा वग़ैरह किन क़ाइदनि ते था हलनि, तीअं ॿोलियुनि जा बि के क़ाइदा आहिनि ऐं उसूल आहिनि जिन खे इल्म लुग़ात चयो वञे थो। ऐं हुन तहक़ीक़ खां पोइ इहा ॻाल्हि ज़ाहिर कई, पोइ हाणे सच या कूड़ या के मञनि था की नथा मञनि, त
ईस्वी सन खां 15वीं सदीअ ताईं, माना क़बले मसीह खां 15वीं सदी ताईं अॻ में आर्या विच एशिया जे तरफ़ गॾु थिया, जिते के यूरोप विया त के ईरान विया त के वरी उत्तर हिंदुस्तान। संस ॿोली उन्हनि जी संस्कृत हुई। हाणे इहो रेफरेंस कंहिंजो अथव आडवाणी जो ऐं मिर्ज़ा कलीज बेग जो। उन मां सिंधी, हिंदी, गुजराती ऐं ॿियूं ॿोलियूं निकितियूं। पोइ हाणे सिंधी ॿोली अॻु खां वठी हुई या हिन दौर में हुनजी अल्फ़ाबेटिक ठही आहे, छाकाणि हींअर वरी उनखे नथो मञियो वञे, चवंदा सिंधी ॿोली असुल खां वठी हुई। त जेकॾहिं असां शाह भिटाईअ जो इहे शेर ते ॿ टे पढ़ूं न, मां चवां 5-6 माण्हू बसि सम्झी सघंदा। ॿोलीअ जो फ़र्क़ु त पइजी थो वञे न। हिन वक़्तु असां जेका ॿोली था ॻाल्हायूं अलाए छा आहे, असांजा जेके वॾा ॻाल्हाइनि, मुंहिंजी नानी ॾाॾीअ जी मूंखे ज़बान यादि आहे, उहा थोरी डिफरेंट हुई असांजी हाणे ॿी आहे। 1843 में अंग्रेज़नि सिंध ते कब्ज़ो कयो। ठटे ऐं रोड़ीअ में तक़रीबन 400 खां वधीक मदरसा या मकतब खाना हुआ, जिन खे यूनिवर्सिटी बि चयो वियो आहे। हाणे हिते पीर हुसैन राष्ट्री जो हिकिड़ो रेफरेंस आहे त अंग्रेज़नि जॾहिं सिंध फ़तेह कई त हिते का मुक़ररु अल्फ़ाबेटिक कान हुई। पीर हुसैन राष्ट्री मुताबिक़ ठट्टो मुल्की सियासत ऐं इल्म जो मर्कज़ हो, जिते वॾा वॾा आलिम, शाइर, ओलिया ऐं बुज़ुर्ग ॾींहुं राति इल्मी मजलिस में ऐं दीनी ख़िदमतुनि में मसरूफ़ हूंदा हुआ। हर फ़र्द इल्म जो घर हो, हर आलिम जो पंहिंजो कुतुबखानो हो। घरनि, ओताकनि, बाज़ारनि, दुकाननि, शहरनि जे चौराहनि ते इल्म जे उञाइलनि जूं मजलिसूं मुनक़द थींदियूं हुयूं। इल्म जा प्यासा तहक़ीक़ जे सिलसिले में सरगर्दा हूंदा हुआ। माना हे कलोड़ा पीरियड हो तक़रीबन, जॾहिं मोहम्मद हाशिम ठटवी बि आहे, सभु आहिनि। उन खां अॻु में वरी ॿिया असांजा बुज़ुर्ग थी गुज़रिया आहिनि, जिन अल्फ़ाबेटिक खे सही तरतीब ॾिनी, या मर्सिया लिखिया, या ग़ज़ल लिखिया, या ॿियो कुझु लिखिया। इहो माना त सिंधी अॻु में ई एॾा पढ़ियल लिखियल हुआ। ठट्टो छो मशहूरु आहे? इल्मी नुक़्ते निगाह खां बि, ऐं गादीअ जो शहर बि रहियो आहे अरोन ऐं तरखाननि जे वक़्त में। फ़रियत जेको आहे सो 1851 में कराची जो कमिश्नर जी हैसियत सां चार्ज वरिती। ठीकु आहे। अंग्रेज़ जॾहिं सिंध फ़तेह कई त हिते का मुक़ररु अल्फ़ाबेट कान हुई। सिंध जा मुस्लमान थोरो हिंदू कामोरा, अरबी ऐं फ़ारसी नमूने सिंधी मज़मून लिखंदा। छो? अरबनि ते हुकूमत कई हुई ऐं मुग़लनि जे करे वरी फ़ारसी ज़बान जो हिते हुयो। ऐं जेके बि हीअ असांजा सामूंडी रस्ता हूंदा न, उन में ईरानी हूंदा हुआ, इहे मज़ूर, जेके उतां जे लोकल माण्हू सां फ़ारसी में ॻाल्हाईंदा हुआ। ऐं ईअं आहिस्ते आहिस्ते फ़ारसी वधी ऐं फ़ारसी पोइ वरी स्कूलनि कॉलेजनि ताईं पहुती। पोइ आम जा माण्हू उहे फ़ारसी ॿोली लिखंदा सम्झंदा हुआ। ऐं मां सम्झां थी अॼु बि फ़ारसी ॿोली जी पंहिंजी जॻह अरबी जी त आहे ई आहे। छाकाणि त पीर हुसैन राष्ट्री जो हिकिड़ो रेफरेंस ॾिनल आहे त जेसिताईं तव्हांखे फ़ारसी न ईंदी, तेसिताईं सिंध जे इश्क जे ऊन्हाईअ में तव्हां वञी नथा सघो। तारीख़ जा जेके बि किताब, जेको पहिरियों भेरो आहे फ़तहनामा सिंध या चचनामा जेके चऊं था, अरबी में लिखियलु हो, उन खां पोइ तर्जुमो थियो फ़ारसी में। फ़ारसीअ खां पोइ वरी सिंधीअ में या ॿियनि ॿोलियुनि में थींदो रहियो आहे। ऐं शक आहे भई तर्जुमे में उहा शइ न हूंदी आहे जेका असुल में हूंदी आहे। तव्हां जेकर पीर हुसैन जा तव्हां यकीननि पढ़िया हूंदा बुक्स, त उन में घणो करे हुन फ़ारसी ॿोली इस्तेमालु कई आहे। मूंखे यादि आहे मां नंढी हूंदा मुंहिंजो चाचो ऐं बाबा फ़ारसी बि ॻाल्हाईंदा, उनखे ईंदी हुई, माना एतिरो हुनजो ओजो हो। 1853 में सिंध जे असिस्टेंट कमिश्नर जी सरबराही में कामेठी हिकिड़ी वेठी। अच्छा, उहे जेके मुस्लमान थोरो कामरा अरबी फ़ारसी नमूने में सिंधी मज़मून लिखंदा हुआ, पर ॿोली उहा हूंदी ऐं तमामु पंहिंजी इज़त सम्झंदा हुआ। पोइ वरी 1853 में सिंध जे असिस्टेंट कमिश्नर जे सरबराही में कामेठी वेठी ऐं अबुल हसन शाह जे रिसाले, साबित अली शाह जा मर्सिया ऐं ॿिया क़दीम किताब खणी उन्हनि खां मदद वठी हिन सिंध जी अल्फ़ाबेटिक ठाही। ठीकु आहे। ऐं पोइ उन खां पोइ उनखे सरकारी हैसियत में सभिनी वाज़े करे सुठे नमूने ॿुधायो आहे, वधीक रिपीटेशन जी ज़रूरत न आहे। मां हिते थोरियूं ॻाल्हियूं ॿुधाईंदमि। चवंदा आहिनि रेलवे लाइन, भई जेका कोठीड़े वारी पुल आहे, वाह जो पुल आहे, सुठी पुल आहे, पर मीरनि जो जेको क़िलो हूंदो हो, उतां जो हुननि खे मीर ड्रिगाईंदा हुआ
अंग्रेज़नि खे त सिधो अची कोटड़ीअ पहुचंदा, आग बूट हुनजा तयारु हूंदा, उन में चढ़ी वेठी भॼंदा। ॿियो मसइलो हुननि कयो त जंगी सामान कीअं अचे, पोइ उनजे करे हुन चयो भई बहितर आहे त हीअ असां पुल ठाहियूं ऐं पोइ वरी आस्ते आस्ते उहो रेलवे लाइन कराची खां कोटड़ी ताईं हूंदी, पोइ वरी आस्ते आस्ते। इहो मां नथी चवां त अंग्रेज़नि को कमु न कयो, अंग्रेज़नि तमामु सुठो कमु कयो ऐं हिंदुनि बि तमामु सुठो कमु कयो। तव्हां ॾिसंदो कॉलेज आहिनि, मां नंढी एतिरी हूंदी हुअसि, स्कूल वेंदा हुआसीं, पोइ हिकिड़े वक़्तु भॼी वेंदा हुआसीं, बाबा मेयूं थियूं अचनि, मेयूं हूंदियूं, मेयुनि जे पीअण लाइ हौज़ियूं ठहियल हूंदियूं, हुन में पाणी पियो हूंदो, मेयूं भॼंदी भॼंदी ईंदियूं त पाणी पी, इहे सभु हिंदुनि जा कम हुया। मां बेसिकली शिकारपुर जी आहियां, शिकारपुर जो CAS कॉलेज मशहूरु आहे, कराची में खुलियो थी, हुते हिकिड़े हिंदू हुयो। ऐं जंहिं स्कूल मां गवर्नमेंट गर्ल्स हाई स्कूल बि तव्हां वञो न, तव्हांखे उहो सिंध यूनिवर्सिटीअ जे आर्ट्स फैकल्टी जहिड़ो लॻंदो। एॾा वॾा स्कूल हुननि हिंदुनि ठाहिया ऐं हुननि कोशिशि कई त माण्हू पढ़नि। रेलवे लाइन इहा थी। 1857 जी जंग में हे ॾाढा सोढ़ा थिया अंग्रेज़ ऐं हिननि पोइ पंहिंजी मटाई, छाकाणि त होॾां ईस्ट इंडिया कंपनी खां बि हुननि पावर खसे वरितो ऐं बोर्ड ऑफ गवर्नर्स ठाहियूं ऐं डायरेक्ट राणी जेका हुई उहा हिनजी सरबराह थी। इहो बि हक़ीक़त आहे, फैक्ट आहे पंहिंजी जाइ ते। मक़सदु मुंहिंजो इहो आहे तारीख़ नुक़्ते निगाह खां त सिंध जा माण्हू इल्मी लिहाज़ खां कंहिं बि नमूने में पोइ न हुया ऐं जॾहिं का बि हुकूमत ईंदी आहे उनजो फ़र्ज़ु थींदो आहे त कुझु न कुझु उहा कंदी। अरबून ऐं तरखान केॾा ज़ालिम हुया, पर हिकिड़ो तव्हां हिसो पढ़ंदो जेको पीर सालवीरनि जो लिखियलु आहे, त उन वक़्त जा जेके शाइर अदीब जेके वॾा वॾा माण्हू आया, उनजी बाक़ाइदे सां हिस्ट्री लिखियलु आहे, उन्हनि बादशाहनि जी शाइरी लिखियलु आहे, उनजा तर्जुमा लिखियलु आहिनि, जिन खे तमामु घणो एप्रिशिएट कयो थो वञे। त हर माण्हू जेको हुकुमरान थींदो, अंग्रेज़नि घणी हुकूमत कई आहे न सिंध ते, हुनखे कुझु न कुझु त करिणो हो। बहरहाल इहो बि तमामु सुठी ॻाल्हि आहे त सरकारी ॿोली जो दर्जो हुनखे ॾिनऊं ऐं पंहिंजनि ऑफिसरनि खे बि इहो ई चयूं त भई हीअ इम्तिहान जेसिताईं तव्हां पास न कंदव तेसिताईं तव्हां न हली सघंदव। असांजो बाबा ॿुधाईंदो हो, बेसिकली उहो वॾो ज़मीनदार हो, घोड़ा वोड़ा हूंदा हुआसीं हुते, पोइ असांजे नंढा नंढा थियासीं ॿुधाईंदो। मक़सदु हुनजी हिकिड़ी ट्रेनिंग हुई त हर उमिरि कंहिंखां न ॾिजे, छो त असां नंढा हूंदा हुआसीं, पोइ मां फलाणे सां पंहिंजे चाचे सां वेंदो हुअसि, पोइ जेको मुख़्तियारकार गॾु हूंदो या को तपेदार गॾु हूंदो, इन्हनि जी त वॾी लय हुई न। पोइ ॿनीअ ते कमु कंदा हारी, पोइ सॾु कंदासीं, ओ हेॾे ॼट जा पुट हेॾे अचु, त साईं जी साईं खणी अचो, हेॾी ॿकरी बि खणी आहे, हीअ शइ बि खणी आहे, त ॼट जा पुट हणाइनि वरी चमाट हीअं। वरी कंहिं ॿिए वटि वेंदा, चवंदसि ओ ॼट जा पुट, चवंदो साईं संभाले ॻाल्हाइजे, पीउ जो नालो न वठिजे, मथां मुंहिंजे पीउ खे ॼट चयो अथई, ॻाल्हाइण थी जेको घुरणो थी घुर, बाक़ी इहे लफ़्ज़ मां न ॿुधी सघंदमि। चई पंहिंजो सम्झ में माइट सम्झ में, यकदमि न टोन फिरी वेंदी। सम्झ मक़सदु आहे त इंसान पाण ते आहे, भई असां छा ॾिनोसीं, छा वरितोसीं, असां किथे किरिया आहियूं, किरियासीं त छो किरियासीं, ऐं हिक ॿिए खे हिमत ॾियारणी आहे। हाणे अचो त सिंधी ॿोलीअ ते तमामु घणी वधंदी इनशा ताला। हिकु मां तव्हांखे ॿुधायां थी, हींअर मूं बुक लिखणु हाणे कंप्लीट थी वियो, अरबून ऐं तरखान तारीख़, उन में मूं कंपोज़िंग लाइ ॾिना। हाणे मुसीबत त इहा आहे त उन्हनि खे इहा ख़बर न आहे त 636 जे हेठां 4 नुक़्ता ऐं 6 चतूं असां पढ़ंदासीं उन जे हेठां 3 नुक़्ता, हुनखे नुक़्तनि जी ख़बर पवंदी। मुसीबत त इहा थी वई आहे, असांजा ॿारनि जा ॿार पढ़नि था स्कूल में, सुठी सिंधी ॻाल्हाईंदा, मुंहिंजी माउ हैदराबाद जी बि ॻाल्हाईंदा, त शिकारपुर जी ॿोली ॻाल्हाईंदा, पर जे चवनि त हीअ सिंधी पढ़ी ॾेखार, मूंखे सिंधी ईंदी न आहे, मूंखे मज़ो ई न अलाए छा आहे हीअं। चयो भई अलिफ बे तव्हां पढ़ो शुरू खां टूअ यादि कयो त पोइ तव्हांखे चए न न न असां कोन पढ़ंदासीं, असांखे सिंधी न ईंदी आहे। कराची वञ, ॿारनि जो होमवर्क ॾिस, महाजरुनि जूं टीचर्स, उन्हनि जी करेक्शन अॼु मां पाण कंदसि, वो करके मुझे ये वही टीचर के दिखाजे तो मेरी ग्रैंड माँ आई थी और ये करेक्शन आपकी करके कराची में हालत है। सो बहरहाल दुआ है तो अल्लाह से सिंधी क़ौम के आबाद रखे, सिंधी ॿोलीअ खे आबाद रखे। ऐं चंद माण्हू हूंदा आहिनि जेके इनकलाब आणींदा आहिनि, चंद माण्हुनि जी महिनत खां पोइ वरी घणा माण्हू पैदा थींदा आहिनि।
जेकॾहिं हेॾा अहिड़ा सुठा ख़्यालात माण्हू पंहिंजा पेश कनि था या अहिड़ा सुठा सेमिनार थींदा, यकीनन आस्ते आस्ते कुझु न कुझु असरु ज़रूरु थींदो। तव्हां सभिनी जी महिरबानी। मूंखे न अहिड़ी गर्मी थी थिए जो चवां थी हाणे किरी न पवां शबनम जे अॻियां। ज़ाहिर आहे त जहिड़ियूं आहिनि त पंहिंजी जॻह ते हक़ीक़त पसंदी ते मुश्तमिल ॻाल्हियूं, पर ज़ाहिर आहे जॾहिं असां तारीख़ जे माज़ीअ जे ईवाननि ॾांहुं वेंदासीं त पोइ असांखे थोरी असांखे परेशानी बि थींदी। पर इहो आहे त असां एॾा रूहानी तौर ते मज़बूत रहिया आहियूं, अलाए माण्हू छा था चवनि, पर असां एॾा रूहानी तौर ते मज़बूत रहिया आहियूं जो गर्मी असांजो कुझु बि न बिगाड़े सघी आहे। पर हाणे असांखे गर्मी ॾाढी थी लॻे, छो त असां आसाइशुनि जा आदी थी विया आहियूं। न चयो वेंदो आहे त जेतिरो माण्हू सख़्ती बर्दाश्त करण जी सलाहियत ऐं सघ रखंदो, उहो ओतिरो ई रूहानी तौर ते मज़बूत हूंदो। शाह लतीफ़ जी जेका शाइरी असां पढ़ूं था त उन में बि उहो उन ई जाखोड़ जो, उन जिदोजहद जो ऐं उन ॾुखनि ऐं ॾाखड़नि जो हिकिड़ो तसवुरु आहे। इहे ॾुख ॾाखड़ा इंसान खे मज़बूत बणाईंदा आहिनि। त असांजो ख़ितो इहो आहे। अहसास महरूमी पंहिंजी जॻह ते अहसास महरूमी बि रही आहे, पर जेका तकलीफ़ मुस्तक़िल दौरनि में असां महसूसु कंदा रहिया आहियूं, उन तकलीफ़ असांखे ठाहियो आहे, उन असांखे ड्राहियो न आहे, छो त ॾुखनि जो तामीरी पहलू वॾो हूंदो आहे। इन ते ई असांजो ई प्रोग्राम पुॼाणे ते पहुचे थो। सिंधी लैंग्वेज अथॉरिटी पारां तव्हांजी तमामु घणी महिरबानी, जो हिते तव्हां गर्मीअ जे बावजूदि मौजूदु रहिया। तव्हां सभिनी जी तमामु घणी महिरबानी।